भाई, उस सीताफल तो तोड़ लिया मन्ने लच्छू की बेल पे तै, अर जो खुदा ना खास्ता उसे पता चल गया, तो जैसे मैंने सीताफल तोड़ा ना, ऐसे ही मेरे जबाड़े को तोड़ेगा। एक काम करना चाहिए, जल्दी जल्दी पां ठा के लिकड़ लूं। ताऊ बहरे, कहाँ जा रहा? ये सीताफल लेके आ जा, तो ताश खिलाऊंगा। हैं? के कह रहा, लाश दिखावेगा? अरे नत्थू, तू मुझे लाश दिखावेगा? मुझे ना देखनी लाश वाश, लाश ते तो मुझे घणा डर लगे। रे ताऊ बहरे, तू भी कुछ के कुछ सुने है। मैं लाश की बात ना कर रहा, ताश की बात कर रहा हूँ। आजा, खिलाऊंगा तुझे ताश। अच्छा अच्छा, तू ताश खेलने की बात कर रहा। ठीक है भाई, जैसी तेरी मर्जी। ले ताऊ, यो आगा मेरा गुलाम, अब तू अपना पत्ता मार। हैं, के कहा उधार? रे तू मेरे ते उधार की बात ना करे, उधार ना दूं मैं 1 रुपया भी। काम धंधा तो सुसरा वैसे ही मंदा चल रहा, यू मेरे ते उधार की बात कर रहा। भैया, ए, चल अपनी चाल। यो ले। पंजी, यो ले, और चल। यो ले। छग्गी। बादशाह, होगा काम। ताऊ, पत्ते क्यों ठा रहा? खेल में बेईमानी नहीं चलेगी। हैं? के कहा, जवानी नहीं गलेगी? अरे लाला, मेरी जवानी ना गले कदी भी। वो अंगूरी रोज की बादाम का हलवा खवावे है मुझे। ताऊ, फालतू की बकवास मत करे, ठीक ढंग से खेल ले, खेल में बेईमानी नहीं चलेगी। अरे तू हमें बेईमान बता रहा, अरे बेईमान है तू खुद, वो भी पक्के वाला। हमें सब पता, उस पटवारी की गैल दुकान में तन्ने साझा करा था, उसकी गैल बेईमाना कर लिया। उस फेरू की गैल तन्ने भैंसों का व्यापार करा था, उसकी गैल तन्ने बेईमाना कर लिया। अर बेईमान बता रहा हमें, अर बेईमान है तू। ताऊ, इस जुबान को काबू में कर ले, नहीं तो तेरा भांडा फोड़ दूंगा। हैं? के कहा, मेरा सिर फोड़ देगा? अरे तू मेरा सिर के फोड़ेगा, मैं ही तेरी थूथ पीट दूंगा। मैं तो तुझे बता ही दूं। बेटे नत्थू, जो अपनी खैर चाहता हो तो भाग ले। Oh no! अबे टे डिंग डिंगा डिंग, अबे टे डिंग डिंगा डिंग, अबे टे डिंग डिंगा डिंग, अबे टे डिंग डिंगा डिंग। अरे मेरी अंगूरी, अरे अंगूरी तू कहाँ है? जहां भी गिरे, जब भी गिरे, सहेज लें बारिश की हर बूंद। श्री नरेंद्र मोदी। जल है तो कल है, जल ही जीवन है। Oh no! वर्षा जल सहेजने के लिए पीएम नरेंद्र मोदी आज शुरू करेंगे कैच the rain अभियान। मेरी सुसरी अंगूरी, यहाँ खड़ी खड़ी के कर रही? घर में तेरा दित्ता ना लगता। अरे ताऊ, आज सवेरी सवेरी बिन पानी का पौवा खेंच लिया के, जो ऐसी बहकी बहकी बात कर रहा? हैं? के कह रही, मैं तेरे ते डर रहा? रे अंगूरी, मैं ना डरता किसी ते। कुत्ते तै मैं नी डरता, शेर तै मैं नी डरता, भालू तै मैं नी डरता, सुसरे भूत तै मैं नी डरता, मैं ना डरता किसी तै भी। अरे ताऊ, तुझे तो घणी चढ़गी दिखे है। मैं अंगूरी ना हूँ, मैं लच्छू हूँ, लच्छू। हैं? के कह री, तू बिच्छू है? तू बिच्छू ना है, तू तो नागण है, नागण। आज तू घर को चल, तेरा गोला लाठी दूंगा। अरे ताऊ, मैं मिला तुझे मजाक करने को? जा, अपने घर को जा, क्यों मेरा दिमाग खराब कर रहा? हैं? के कह री, मैं पेशाब कर रहा? पेशाब तो मैं नाली पे करके आया, यहाँ क्यों करता? ताऊ, तू मुझे माफ कर, जा, अपने घर को जा। हैं? के कह री, मर जा? काले काग खा के पैदा हुआ मैं, इतनी जल्दी ना मरूं। चल घर को, अब जल्दी घर को चल। अरे ताऊ, यू के काम कर रहा? नीचे उतर। नीचे उतरूंगा घरों जाके, जल्दी घर को चल, ना तेरा बक्कल तार दूंगा। अरे यू के बवाल पीछे पड़ गया, अब यू इसके घर छोड़ के आना पड़ेगा। अरे ताऊ, तेरे में तो बहुत मौज है। अरे चले जो, रुक क्यों गई? थक गी, आगे को पां धर ले। अरे ताऊ, के बताऊं बस। अरे ताई, तेरा ताऊ बावला हो गया दिखे है। अरे ताऊ तो यू तेरा है, बावले चोदे, मेरा तो यू लोग है, पर तन्ने इसे पीठ पे क्यों लाद रखा? अरे ताई, मैंने ना लाद रखा, यू अपने आपो ही मेरे ऊपर चढ़ गया। ले थाम इसे। अरे नाक पिटे, इस 2.5 मन की लाश को मेरे ऊपर क्यों फेंक दिया तन्ने? ए बोबो, तू कौन है? कहाँ तै आई और म्हारे घर में के कर रही तू? हे भगवान! अरे ताई, मुझे तो यू अंगूरी बता रहा था और तुझे बोबो बता रहा, यू के मामला है? अरे नाक पिटे, तुझे मेरी गैल ऐसी मजाक करते हुए शर्म ना आ रही? हैं, गरमा री? ए बोबो, ऐसे के मन्ने तेरी पिंडी में चूंट लिया जो तू गरमा री? तू अपने घर को ना जाती? दिखे, बहुत हो लिया, सूध में आ जा, नहीं तो तेरी घेंट में गजर दे दूंगी। मका अंगूरी, यू लुगाई कौन है? अर यू म्हारे घर में के कर रही? इसे घर तै बाहर काढती क्यों ना तू? देखिए, जोचे की ढाल टूर रही। ताई, मुझे तो ऐसा लगे यू ताऊ मजाक ना कर रहा, इसका सच्चो ही दिमाग चल गया दिखे। दिमाग विमाग कुछ ना चला, यू झोटा हमें ही चला रहा। ओ भैरे, दिखे खूण में आ जा, या लाऊं अभी बेलन उठा के। हैं? के कह्या, तेलन? अरे कहाँ है तेलन? बुला तेलन को। तेलन तो मुझे घणी बलूक लगे, तेलन तै मैं ब्याह कर लूंगा। हे भगवान, मुझे तो लगे है मेरा गुलूर सिंह सच में बावला होगा दिखे, सारी बात ऊटपटांग करे। हैं? के कह रही, सांग कर रहा? अच्छा, तू मेरा सांग देखना चाह रही, चिंता ना करे, अभी करे सांग। मैं तेरी दुश्मन, दुश्मन तू मेरा, मैं नागिन तू सपेरा, मैं नागिन तू सपेरा। तेरा मेरा जन्म जन्म का बैर, हो रब्बा खैर। मैं तेरी दुश्मन, दुश्मन तू मेरा, मैं नागिन तू सपेरा, मैं नागिन तू सपेरा। ताई, ताऊ सचमुच में बावला हो गया। तू एक काम कर, इसे चंपो भगतड़ी के धोरे ले जा, वो झाड़ फूंक करके इसका दिमाग ठीक कर देगी। ठीक कह रहा लाला तू। ठीक है ताई, मैं तो चलूं। ओ भैरे, चल उठ, चल मेरे साथ, आज तेरा दिमाग ठीक करा के लाऊं। ए बोबो, मुझे ना जाना कहीं भी। चलेगा कैसे ना? चल, चल उठ, चल। अरे, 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 तू मुझे कहाँ ले जा रही? मुझे बम्बई जाना, मेरी रेल आण वाली हो रही। मका रुक्का ना तारे, चुपका चल। आ ली मेरी कट्टो, आ ली। अरे मेरी कट्टो, तू कहाँ लेट होगी? अरे हराम के चोदे, तन्ने इतनी देर क्यों करी? अरे ताऊ रुक, खामखा तू मुझे पीट रहा, तू बावला तो ना हो गया? हैं? के कह्या, काफला खो गया? अरे हराम के बीज, तू कैसा ड्राइवर है? अरे तन्ने मेरी रेल का काफला खो दिया, अब बता मेरी रेल कैसे चलेगी? अरे ताऊ क्यों मार रहा? मैं ड्राइवर ना, मैं तो गफूर धोबी हूँ। हैं? के कह्या, तू गोभी है? अरे खसम, तड़की तड़क क्यों झूठ बोल रहा? ना तेरा पत्ता अर ना तेरा फूल, तू काहे की गोभी है? अरे ताई, नू तो बता, ताऊ को के हो गया आज? अरे लाला, इसके दिमाग में आज वायरस हो गया, इसलिए यो ओली सोली बक रहा। हैं? के कह रही, मैं थक रहा? मैं इतनी तावली ना थकता। अरे बोबो, मैं तो 2 किलोमीटर की दौड़ मार के भी ना थकूं। तू ठीक कह रही ताई, ताऊ को एंटीवायरस की सख्त जरूरत है। तू इसे डॉक्टर के ले जा। ना लाला, इसे डॉक्टर के ना, मैं इसे चंपा भगतनी के लेके जाऊं। इसके दिमाग में कोई हवा बैठ गई। ताई, जो तू सोच रही, ठीक सोच रही। तू जल्दी से इसे ले जाके इसका इलाज करवा। चल भैरे, जल्दी चल। पकड़ यो पुड़िया और अपनी बहू को इसे दूध में घोल के पिला दिए। तेरी बहू तेरी हुक्म की गुलाम हो जाएगी। पर भगतनी जी, मेरी घरवाली तो दूध पीती ही ना। तो चाय में मिला के पिला दिए, लेकिन यू पुड़िया उसके पेट में चली जानी चाहिए। पर भगतनी जी, मेरी घरवाली तो अपने हाथ की चाय पीवे, मेरे हाथ की तो पीती ही ना। मूर्ख, उसे कोल्ड ड्रिंक में, लस्सी में या शरबत में या फिर गांडे के रस में इस पुड़िया को घोल लियो, लेकिन उसे पिला जरूर दियो। दारू में ना प्या दूं, दारू वो बड़ी शौक से पीवे। ये सोचने लगी, दारू की महक से पुड़िया का असर तो ना खत्म हो जावे। मेरा दिमाग मत खराब करे, नहीं तो एक मंत्र मार के तुझे अभी कान खजूरा बना दूंगी। चल, भाग यहाँ से। माफ कर दो जी, माफ कर दो जी। हट परे को। अरे कौन है तू? अरे मेरी जान चमेली, तू कहाँ घूमती फिरे अकेली? मैं तुझे सारे गाम में ढूंढता फिरूं। एक काम कर, तू मेरी गैल चल, वहाँ बिटोड़े में इलू इलू करेंगे। अरे ताऊ, मुझे पता तू मेरे से बदला लेण आया। ताऊ, मेरे से गलती होगी, मुझे माफ कर दे। ए, के कह रहा, कान साफ कर दे, थमा रहा भी करवा। यू एंडी बैंडी लकड़ी बढ़िया काम करेगी। अरे ताई, बचा ले मुझे इस बवाल से। अरे भैरे, छोड़ दे इसे। इस लकड़ी से इसके कान फोड़े है के? इसे भी अपनी ढाल भैरा बनावे है के? छोड़ इसे, चल। ए, तू मुझे कहाँ ले जा रही? तन्ने तो मैं पूरी कर दी, आज तुझे एक जगह ले आऊंगी। ओम चामुंडाय विच्चे विच्चे स्वाहा। ओम चामुंडाय विच्चे विच्चे स्वाहा। चंपा भगतनी, देखे मेरे गुल्लूर सिंह को क्या हो गया? ओली सोली बक रहा। क्यों बा रामजी लाल, कैसे है तेरे हाल? हैं? मैं रामजी लाल हूँ, ये चंपा भगतनी है। हैं? डकैतनी है? और तेरे धोरै बंदूक तो है नी, तू कैसी डकैतनी है? सुन ली इसकी बात, 2 घंटे से ही ऐसी बकवास कर रहा। मुझे लगा है इस पे कुछ ऊपरी पराए का चक्कर हो गया दिखे, मैं इसे अभी चेक करूं। ओम चामुंडाय नमः, ओम चामुंडाय नमः, बिच्चे बिच्चे प्रकट हो। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे। चामुंडाय नमः, बिच्चे बिच्चे, ओम चामुंडाय नमः, स्वाहा। ओम चामुंडाय बिच्चे बिच्चे नमो स्वाहा। ओम चामुंडाय नमः, ओम चामुंडाय नमः, बिच्चे बिच्चे स्वाहा। ओम चामुंडाय नमो, चामुंडाय नमो, बिच्चे बिच्चे स्वाहा। निकल भूतनी, निकल, निकल, निकल। निकल भूत, निकल भूत, निकल। ये भूत मेरे पे नहीं आ रहा, तेरे पे आ रहा है। यो भूत मेरे पे नहीं आ रहा, तेरे पे आ रहा है। ओम चामुंडाय नमः, ओम चामुंडाय नमः, बिच्चे बिच्चे स्वाहा। ओम चामुंडाय नमो, चामुंडाय नमो, बिच्चे बिच्चे। मुझे पता चल गया, ताऊ पे किसी नकटे का साया है, उसने ही इसे बावला बनाया है। इस प्रेत का इलाज तो हो जाएगा भगतनी। चंपो भगतनी के डेरे पे भूत प्रेत तो क्या, कोरोना और कैंसर का भी इलाज हो जावे। ठीक है, तो फिर कर दो इसका इलाज। इसका दिमाग कदे सेंटर में ला दो। तू चिंता ना करे, बिल्कुल फिट करके भेजूंगी, लेकिन इलाज करने के 2100 रुपए लगेंगे। ठीक है, खर्चा मैं दे दूंगी, लेकिन तुम इसे ठीक करके भेजो एकदम। ओम चामुंडाय नमः, ओम चामुंडाय नमः, ओम चामुंडाय नमः, ओम भूत प्रेत भगा मेरे स्वाहा। अरे ओ नकटे प्रेत, अगर तुझे अपनी जान प्यारी हो ना, तो ताऊ के दिमाग से बाहर निकल जा, नहीं तो तेरा भन्नूस ठा दूंगी। अरे ओ हराम के बीज रामजीलाल, तन्ने तो मेरे कान पे ही हमला बोल दिया। तेरी हिम्मत कैसे हुई मेरे कान मरोड़ने की? थम जा, तुझे अभी बताऊंगा। सुसरा रामजीलाल। अरे ताई, तेरे आदमी में जो परेत है ना, बड़ा लफंगा है। यू मेरे से काबू में ना आवे, इसे तो मेरे गुरुजी काबू में कर सके। ठीक है, तो बुला ले अपने उस गुरु को। ठीक है गुरुजी, दूसरे गांव से आएंगे, कल को मैं तुम्हारे घर ही ले आऊंगी और ताऊ का भूत निकलवा दूंगी। ठीक है, तो मैं चलूं, देखूं मेरा भैरा कहाँ भागा। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ए, कौन है तू? अब मेरे कमरे में किससे पूछ के बड़ी तू? यो औरत है ताऊ भैरा, और मेरा नाम है चमेली, मैं हूँ मालन अलबेली, चली आई मैं अकेली बीकानेर ते, चली आई मैं अकेली बीकानेर ते। नकटे परेत, तुझे जितनी हरकत करनी है तू कर ले। कल को उस भगतनी का गुरुजी आके तेरा नाश ही करेगा। हैं? के कह रही, गुरुजी बकवास करेगा? अरे वो मेरी गैल बकवास क्यों करेगा? उसे कुछ हिल्ला ना, ठाली फिरे वो जो मेरी गैल बकवास करेगा। तेरी गैल सींग उलझाने का टाइम ना मेरे धोरे, तू मेरा कपड़े उतार फटाफट। हैं? के कह रही, चांटे मार सटासट, मार दूंगा। रे तेरे चांटे मारने में कौन सा जीएसटी लगा? ले मारे। हे भगवान, यू क्या कर दिया मन्ने? यू तो मरमरा के दिखे है। गुलूर सिंह, ओ मेरे गुलूर सिंह, तू जिंदा भी है या तेरी टिकट कट लिया? ओ गुलूर सिंह। अरे, अरे अंगूरी, तू मेरी छाती पर लत्ते से क्यों धो रही? के होगा मेरे? अरे यो मेरी टटरी में दर्द सा क्यों हो रहा? अर न्यू बता दे, ये लुगाई वाले लत्ते कौन पहरा गया मेरे? अरे मेरे गुलूर सिंह, तू इन लत्ते की बात कर रहा? तन्ने तो ना जाने कितने ओठम कर दिए थे। हैं? अरे के ओठम कर दिया ऐसा मन्ने? मन्ने तो कोई भी ओठम ना करा। मेरे तो कुछ बात याद नहीं, मेरे तो बस एक बात याद है, आज उस नत्थू ने मेरे सिर पे सीताफल मारा था और जब ही तई मुझे चक्कर आके गिर पड़ा था। अच्छा, इसके सर पे चोट लगने की वजह से इसकी अकल बावली हुई थी। अब फिर से सिर पे चोट लगने से इसकी याददाश्त वापस आई है। अच्छा, इसका मतलब यू है कि इसके ऊपर किसी भूत प्रेत का साया नहीं था, वो भगतनी मेरा उल्लू काट रही थी। अरे के हुआ अंगूरी, किस सोच में पड़ गई तू? मैं यूं सोच रही थी, जो हो लिया, हुआ लिया, अब उसके बारे में के सोचना, के बताना। मेरा पति ठीक हो गया, और भला मुझे अब के चाहिए? चल तू अब मेरे लत्ते उतार दे। हैं? के कह रही, जूते मार दे? अरे अंगूरी, तू बावली तो ना होगी? भला मैं इतनी प्यारी अपनी धर्म पत्नी के जूते कैसा मार दूंगा? मैं इतना बावला भी ना।